रूपार नंगल कुरे सुंदर जुआरी राम माणिकर जे आ बलध से हलिया बनमाली रे गाते मुंडरे तो बुढ़ी ठाकुराणी खारे बलध आम आरदी पानी महानदी पानी तो बहुची उजाणी माता को मागिले गो सुवर्ण गौड़ी अरे सुवर्ण गौणी रे तो बुणिले बेअन आघलियार रे नाम लैखण अरे प्रथम हलिया तो नाम गई तारी अंचा मोट की अंचा गो आने मारी अरे गोरबा बंधाई बेदे आशितया से सुवर्ण थाली धरी रे गोरबा अरे কি বল জানছু রে মাড্ডবল হয়ে যাও তুমি হ্যাঁ কি বল জানছু ধাউছ हुड़ा गोरे सो हुड़ा दा भागी दे सी सागर कहला रे अरे तते के बाड़े ना तू का तले माडो होल रे नाइ सागर हां बळद बिल्लू को नेगिरी 4-5 ओड कर साली हां बळद लागिलियो हां हल्ले लागिला बुले लागिला हां बळद कोड बळद गोटे बड़ा आरु गोटे हां खुड़ियोर गोटे बड़ा आरु गोटे कोनला ठाकुरा पिला छड़ा बळद बड़ माहर खुड़ियर काई से बळद काई रे होडी बस जंदी बिल्ल रे कोडे बिल्ल रे बसी कथा होतंदी अरे बा साला बळद कोड आंती रे गोटे बड़ माहर गोटे खुड़ियर पैसा कोन रे पैसा हां से जो होमा गला और जो गला संकुडा हां हां सेडी सब थोई दीची तू भाकड़े पिला शाला को तो मु तते एबाटे गंजा पठैली तू एबाटे जिबार कारण कोन एपटे गले पाख होची बेली एपटे कला जमुना रे कोन काटिलु हुमा गला संगे बाड़िया पकैलु छोट ना गेला गोटे बड़ माहारू गोटे खुड़ियर धरे रे रजा छोट पड़िला मु कोन करी शाला बलदा गोटे सुनसुआ गोटे खलिया ए शाला देखुन ए बलदा पेटे पानिया हां ए बॉयस चालू चंदी भला चालू चंदी हां बेडाटे बुलो ना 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 मु बुली पारियो बल नाही बाप मु तू बुलेलु भलो अछि बोल बढ़िया फास्ट ग्लास बोल गोटे काम कर दे हळ पिटे दे जा जा घरु जा बाड़ीगिरी खायो हां गोटे साइड रे भात डाली तरकारी कट्टी पोटल सब खुरुमा आइछि
ହଁ ଏରେ ଭାଇ ଟିକେ ଖାଇବ ଏ ପାନ୍ତିଆ ପୁରୀ ଦେଇକି ଯାଇଥିଲି କଣ ପାଇଁ ପାଞ୍ଚ ଦେଖିବାକୁ କଣ କହିଲେ ମତେ ବାପ ସୁଝିଲାନି ତୁ ନୂଆରେ ବିବାହ ରହିଛି ତତେ ତେରଟା 3 ପା 3 ଅଧା ତତେ ଏକା ସୁଝିଲା ନଉତି ହେଲେ ହବନି ହବନି ତୁ ଗୋଟେ କାମ କରୁ ଆଗ କିରି ଗୋଟେ ଧାଣ୍ଡରା ବାଡେ କଣ ବୋଲି ବାଡୁ ବୋଲେ ଶ୍ରୀ ମହାମାଇ ଦଣ୍ଡକାଳୀଙ୍କର ପାନ୍ତିଆ ମନ୍ତ୍ର ହବ କିଏ କାନ୍ଦ ବା କରିବ ନାହିଁ ଘର ଦ୍ୱାର ନିପା ପଛା କରିବ ଦାଣ୍ଡରେ ପୂର୍ଣ୍ଣ କୁମ୍ଭ ବାଡି ଝୋଟି ଅଳ୍ପନା ଦବ ଯୋଉ ପିଲା କାନ୍ଦୁଥିବ ତାକୁ ପାକାଲା କଦଳୀ ଦେଇ ତୁ ନେବୁ ଯା ହଇରେ ବାରିକାନି ପିଲା କଣ ରେ ଦଣ୍ଡକାନି ପିଲା ହଇରେ ତୋ ନନା କାଇଁ ରେ ମୋ ନନା ବୁଡୁକୁ ଯାଇଛି ଆରି ବୁଡୁ ପକେଇବାକୁ ଆଜି ଦିନ ସାରା ତୋ ପାଇଁ ବୁଡୁ ପକେଇ ଯାଇ କେତେ ଥର ଗଲାଣି ଯାଉଛି ଆଉଛି ଆଉ ମହାପୁର କାମ କିନ୍ଦ ମହାପୁର କାମ ମୁଁ କରି ମୁଁ କଲା ଭଳିଆ ହେଇନି କି ହେଇଛି ଗୋଟେ କାମ କରେ କଣ କରି ଗୋଟେ ଧାଣ୍ଡରା ବାଡେ ତୁ କଣ ହେଲି ବାଡି କଣ ହେଲି ବାଡୁ ବୋଲେ ଏଡା ଏଡା କଣ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଦଣ୍ଡକାଳୀଙ୍କର କାଲି ପାନ୍ତିଆ ମନ୍ତ୍ର ଯୋଗ ଅଛି କିଏ ହେଲେ ନିପା ପୁଛା କରିବ ନାହିଁ କିଏ ହେଲେ ଝୁଟି ଅଳ୍ପନା ଦବ ନାହିଁ ଘର ଭିତରେ ମାଠିଆରେ ରସରେ ବାଲ୍ଟିରେ ପାଣି ଥିଲେ ଘରେ ଢାଳି ଦବ ଖାଲି ଜାଗା ଆଣି ପଦାରେ ଉଫୁଡେଇ ଦବ ଯେତିକ ରାଣ୍ଡ ମାଇକିନା ସବୁ ତାତେଲା ରୋଡରେ ଗଡେ ଚଢିକି କାନ୍ଦିବ ଯେତିକ ଭୁଆ ଶୁଣି ମାଇକିନା ଟିଣ ଉପରେ ଛାତ ଉପରେ ଚାଳ ଉପରେ ବସି କାନ୍ଦିବ ଯେତିକ ମିଡିୟମ ମାଇକିନା ଜାଗା ଅଗଣାରେ କୁଥି କୁଥି ବଇକି କାନ୍ଦିବ ଯୋଉ ପିଲା କାନ୍ଦୁ ନଥିବ ସେ ପିଲାର ଗାଣ୍ଡି ଛିଣ୍ଡେଇ ଛିଣ୍ଡେଇ କାନ୍ଦିବ ଇନ୍ଦିଲି ବାଡି ଦି କିଏ ଯଦି କଣ କହିଲା ହେଲେ ମୋ ନା କହି ତୁ ଯାରେ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ କାଳୀ ମାଙ୍କର ମନ୍ତ୍ର ଯୋଗ ଅଛି କିଏ ଝୋଟି ଅଳ୍ପନା କାଟିବ ନାହିଁ ଯେତିକି ଖାଲି ମାଠିଆ ଦାଣ୍ଡରେ ଆଣି ଦଇବ ଯଦି ଭୁଆଶୁଣି ମାଇକିନା ଚାଳ ଉପରେ ବହି କାନ୍ଦିବ ଯଦି ରାଣ୍ଡ ମାଇକିନା ଚୁଲି ମୁଣ୍ଡେ ବହି କାନ୍ଦିବ ଯୋଉ ପିଲା କାନ୍ଦୁଛି ତାକୁ କଦଳୀ ଗାଣ୍ଠି ଛିଣ୍ଡେଇ କାନ୍ଦିବ ସାଉରେ ଦାଣ୍ଡରେ ତ ବାଡେ ଦେଲି ଆଉ ଗାଣ୍ଡି ଛିଣ୍ଡେଇ ତତେ କିଏ କହିଲା ଢାଣ୍ଡରା ବାଡେ ଆରେ ବା କଣ ପାଇଁ ଦେଖୁନୁ ଶଳା ସେ କଣ କଟାକୁ ତୁ କଳି ମୋଡା ଶଳା ତାକୁ କହିଲୁ ଯେତିକ ରାଣ୍ଡା ମାଗିନା ଦାଣ୍ଡରେ କାନ୍ଦିବେ ଫଟୋ ଗାଇଛୁ ଥିବ ମୁଣ୍ଡ ମାଠିଆରେ ପାଣି ଥିଲେ ଭିତରେ ଖାଲି ମାଠିଆ ଦାଣ୍ଡରେ ନୂଆ ବୋଉ ପିଲାଟା କେତେ ଘର ପୁଛିବ କାଦ ହେଇଯିବ ଘର ଯେତେ ଜାଗା ଭୁଆ ଶୁଣି ମାଗିନା ଥିବେ ଚାଳର ତୁଳିଆ ଉପରେ କାନ୍ଦିବେ ଗଡି ପଡିବ ସବୁ ଗୋଡ ହାତ ଯୋଉ ପିଲା ନ କାନ୍ଦୁଥିବ ତା ଗାଣ୍ଡି ଛିଣ୍ଡେ କାନ୍ଦିବ ଶଳା କେଡେ ଶଳା ହାରାମିଟା ନାଇଁ ନାଇଁ ମୁଁ କହିନି ତା ମନରୁ ଗାଡି କଣ ଏଇଟା କଣ କଟା ସାଗରେ ତୁ କଳି ମୋଡାକୁ ସେ କଣ କଟା ଗନ୍ଧ ହଉଛି ଶ୍ରୀ ମହାମାଇ ଦଣ୍ଡକାଳୀଙ୍କର ପାନ୍ତିଆ ମନ୍ତ୍ର ହବ କିଏ କାନ୍ଦ ବା କରିବ ନାହିଁ ଘର ଦ୍ୱାର ନିପା ପୋଛା କରିବ ଦାଣ୍ଡରେ ଝୋଟି ଅଳ୍ପନା ଦେଇ ପୂର୍ଣ୍ଣ କୁମ୍ଭ ବାଢିବ ଯୋଉ ପିଲା କାନ୍ଦୁଥିବ ତାକୁ ପାକାଲା କଦଳୀ ଦେଇ ତୁ ନେବୁ ଏବେ କି ଭଲ ଲାଗିଲା ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ କାଳୀ ମାଙ୍କର ମନ୍ତ୍ର ଯୋଗ ଅଛି ସକାଳୁ ଉଠି ପୂର୍ଣ୍ଣ କୁମ୍ଭ ବାଢିବ କିଏ କାନ୍ଦ ବୋବା କରିବ ନାହିଁ ଯୋଉ ପିଲା କାନ୍ଦୁଛି ତାକୁ କଦଳୀ ଦେଇ ତୁନିବ ସାଉରେ ଦାଣ୍ଡରେ ବାଡେଇ ଦେଲି ବାପ ପଳେଇଛି ଜାଣିନ କି ବାପ ପଳେଇ ମୁଁ କଣ କରିବି ଆଳୁ କହିଛି ବୋଉକୁ ନବୁ ବା ପଳେଇଛି ବୋଲି ତ ବା ଗୋଟେ ନବୁ କି ନାଇଁ ବୋଉ କହିଲା କଣ କହିଛି ଆଳୁ କହିଛି ତ ବୋଉକୁ ନବୁ ଆଉ ଗଲେ କଣ କରୁ ବେସର ହବ ଯାଉନୁ ପ୍ରତାପପୁର ପୁରରୁ ମାଗି ଧରି ନାଇଁ ନାଇଁ ଆଉ ବା ପଳେଇଛି ପଳେଇ ଆସିକି ମତେ କହିଲା ଯାଇ ଦକ୍ଷିଣା ମାଗି ଧରି ଆଉ ଯା ଦକ୍ଷିଣା ମାଗୁ ଦାତାରୁ ମାଗୁ ଦକ୍ଷିଣା ଦିଅ ଆଳୁ କହିଛି ବୋଉକୁ ନା ଗଲେ ବେସର ହବ ତୁଣ ନାହିଁ ଆରେ ଗାଁକୁ ଧାନ ଦୁ ଚାଉଳ ନଡିଆ ଦକ୍ଷିଣା ସିଧା ଏକ ମୁହଁଗିରି ବଡ ହାତକୁ ଯିବୁ ପଛରୁ ଡାକିଲେ କିଏ ବୁଲିକିରି ଅନଉନୁ ଆଗରେ କାହାଥିଲେ କଥା ହବୁନୁ ସିଧା ଯିବୁ ବଡ ହାତରେ ମନ୍ତ୍ର କରି ସିଧା ଘରକୁ ଆଉ ଯା ଘଣ୍ଟା ଦେରି ଛାଡ଼ି
अरे बेधुआ पिला साला अरे बोए भाकुड़ा पिला साला केड़े कथा कलु रे हां अरे केड़े कथा कलु साला अरे नौरियाटा भांगिलु गंगा जमुना खियार रे कोन पकु भाकुड़ा पिला पी देलु रे साला केड़े हां केड़े मूर्ख जागा रे हेलो दे जा करछु करे आ बस न हेलो पिला साला अरे बा भाकुड़ा पिला साला दू चाल को हाथ रे देवार जाननु को हाथ दे ए हाथ रे दे ये हाथ रे हां काली तीन जाग हळ बांधी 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 आलिया ए जी काटुची गाली आइला को प्रतापपुर मेडिकल रे खोर काट के पके दे पळेल बेळोडू गला लगै दे काटी के पके दी पळे हां कोन काठ वाली भाबिलो काठू बळगा हळ बांधी लोक को हाथ काटू जांदी हाथ काटुनी हाथ दू चल दे हाथ काटू दे ए दे हाथ दू चल दे ए हाथ हां हां ए मा दंड काली मा लो मो साहुकार महतु बाडे गिरी नळा कर दिजिंदी लो मा आंक बिले रे किछि हेले हे ना दुधुरा उठी जा गुस्सो कोणला घागड़ा हे जा गड़गड़ हे जा बालुगा हे जा बेणा हे जा किछि हेले हेड रे बा तू जो मासेरी बेतन ननु गांडी नथिया अखा धरि आइतु मु चक्की धरि नथिया नौती रे मापी देबी गली जियो घर गले माई पर थाली उबड़े दब बड़ बड़ गुंडा खाऊ कोन बड़ बड़ गुम्मा दब खा तो कहलु ए मा दंडकाली मो साहुकार बाड़ी के हाथ नूला फटे देती किछि है ना घागड़ा है जा बालुंगा है जा बेणा है जा गड़गड़ है जा तू मो तो गांडी नथिया टोकई धरि आइतु मु चक्की नथिया नौती रे मापी देबी घर गले माई पर थाली खली उबड़े दो एड़े एड़े गुंडा दब खाऊ कोन किछि हे ना कहली की कौन कहलु कोन किछि हे ना बेले जो गड़गड़ जो बालुंगा रंग दौड़िया बेणा ए सब किछि हेले हे खाली धान गछा का हो आ नंबा नंबा गिर शिष्या हो आ तमे बिलु को देखिया गले तम मुंडू को बाडे पिटी हो थाउ गोपर महारानी हत गया आ भोग कर दे प्रसाद ती सब बांट देता मु खाई हां भाकुड़ा पिला साला तू जदी खाऊ दलसर खंडी गान को निंदा करिवे कहबे पुरुषोत्तमपुर धोबा पार्टी आगिरी हम गान रे दंड नाच करि गले प्रसाद टिके काउ देले सबजा खाई देले बेली साला अघर निंदा करिवे रे बांट दे जा सागरे अरे बांट देली दे धान उणे का बाड़ोगिरी कौन कहउछंदी जाना नहीं भाकुड़ा पिला साला खाली पेट का कर दिरा का हळे रही भोकर हां भोकर नहीं दे सर्वमंगला जगन्नाथ गुरुबुणी समस्त नंगला हो भाकुड़ा पिला साला तू धान बुनले समस्त काई दे नंगला हबे तमे तो कह देलो सर्वमंगला जगन्नाथ सबु नंगल बारे घरे नहीं रे तम घर नल पळू साला केड़े मूर्ख गोटे गोटे कौन सर्व मंगला मंगला जगन्नाथ जगन्नाथ सर्वमंगला जगन्नाथ सागरे सब धान बुन देली बुणी देलु
ओहो धान कोड बोलू कौन कोड बोल हां बोले कौन आम पिल्ले बुलची कि मु ते कोड देथिली बुनिया बुनिया बिल्ले देथिले बुनिया का बिल्ले बोलू जानले जागारे हमर तो खाल कियारी हो तोर कोन गला ओडिसा पडिसा सब ठेप कियारी हो रे तांको कियार रे बुनी देथिले जो वर्षा हबो हां वर्षा ले तांको बिले तांके धान बुनी जंदी मो भूल रे धान बुनी देले तांको बिल रे वर्षा आले सब गड़ी गड़ी हम कियारी के आसी हां भलो आलोचना करी बोलू आ तू काम करे कोन बोल धाणी बेतरी दे मु तम घर को जाउछी आम घर जीव मु एबे नुआर बिबाई आम घर जीव कि सेति भी सेडा बिबा कर लगे तमर तायर कोन अछि गोटे कंडीशन अछि कोन नाही रे मते बिलु को पठे दउ तम घर बोलतो नाही रे मु घटना कहै जुनी रे कोन हइल कहियो हइलो हलिया पिले घटना नेउल कहि रांपी देबे काहे की हइल हइल कहले रांपी देबे आ कोन कहि हइके हलिया पिले हां हो क्या क्या थला ये गोटे हलिया ता माई पे गोटे हलियाणी मु 360 वणर मालिक आ माई पुगु आज डाकी हो के ए भाकुड़ा पिला सला बेलोर गई मद पी के ता बाडे से रुसगिरी पळो बिला साउकारे मो माई पर रुसगिरी पळला ता गोटा धर पळिया सोली ए बोए से चांस नाही रे बुओ खाइले खान हले चल छड़े से चांस नाही डाकिया तमर काम हेलो न मु काद बांड रे बसी काई खाइए मु तो नुआर भिबाई छी माई पर गोड़ो पर बसी घरे खाइबी आ काद बांड काई खाई येडा रे आ मत तो सारा गति नहीं आसे को इच्छा गाऊ नहीं रे आज कल तो महापुरुष जमी के रखु ना पढ़िया पड़ती सेति में बोलते तत त न तो कथा न सुनले बड़ा हसुदार व्यवहार होती जा तू जा कहू ता करी जा निदना आंब निम्ब करी रे बाड़िले घोटना पाट मो बोली पाट तो फुटाण देले चित्र नेखी पाटरे चिंबोला बोलिले घटना धरी पार्वती तो बौल मूले ठिया पार्वती को देखी गो ईश्वर कले किया लाकी पाई पार्वती तो बेलकू छर जानू न कि स्वामी गो पिला लाकी पाई पार्वती तो बेलकू छर जानू न कि स्वामी गो आग्रह करन पदे अदे उत नागी गले गोल ईश्वर धैले गो पार्वती छाड़ मो छाड़ मुंड केश जे आचौरी से छिड़ब झुम्पाहार